लोग आवे लालो कि गलिया न घूमे मनिहारवा अकेले तो हमर लाल जुना जुनावा अकेले हमर लाल जुना जुनावा अकेले गलिया न घूमे मनिहारवा अकेले गलिया न घूमे मनिहारवा अकेले हमर लाल जुना जुनावा अकेले हमर लाल जुना जुनावा अकेले घर में से निकलेली बड़की मामी हमले बाबा का बड़की मामी निकलत तारी घर में से अरे घर में से निकलेली बड़की मामी हमले तोहर लाल जुना जुनावा हमले तोहर लाल जुना जुनावा हमले ए दिन हथिया चढ़ल बबुआ के पापा आवेले ए दिन हथिया चढ़ल बबुआ के पापा आवेले त का करलन त अपना भाई कने के रोटी आलू टावत आवेलन अपना भाई कने के रोटी आलू टावत आवेलन आदि पालकी बैठल बड़की मम्मी आवेली पालकी चढ़ल बड़की मम्मी आवेली ते अपना बेग में के रोटी आलू टावत आवेली अपना बेग में के रोटी आलू टावत आवेली ए दिन डोलिया चढ़ल बबुआ के फुआ आवेली ते अपना थाल में के रोटी आ चोरावत आवेली अच्छा सब लोग आ गए प्रेम के भी हमारा मामी आइल लोग के ना आइल लोग साधन ना मिलल मामा मामी के कैसे आइल लोग बबुआ के मामा के साधन ना मिलल भजन में ना गाड़ी घोड़ा ना मिलल भजन में कैसे होता कैसे अरे गधा बैठल बबुआ के मामा आवेला हे जी गधा बैठल बबुआ के मामा आवेला अपन कातल बगली देखावत आवेला अपन कातल बगली देखावत आवेला हे जी पालकी बैठल बबुआ के मम्मी आवेली हे जी पालकी चढ़ल बबुआ के मम्मी आवेली अपना बेग में के रोटी आलू टावत आवेला अपना देखिए नाना कितना दिलदार बन ए जी घोड़ा बैठल बबुआ के नाना आवेला नाना देखिए शुरू से सेवा में लागल बा नाना दिलदार दे बन 500 रुपया के हमरा के पुरस्कार आइल नाना कोड़ी से हालांकि 200 मिले उधर 300 उधार बा है बाद में नाना हंसल तने बहुत दिलदार दिल बाने हमेशा बड़ी सेवा करने हमने के नाना खातिर कहे के बाका ए जी घोड़ा बैठल बबुआ के नाना आवेला ने जी घोड़ा चढ़ल बबुआ के नाना आवेला अपन 500 के लहरी लुटावत आवेला अपन 500 के लहरी लुटावत आवेला अपन 500 के लहरी लुटावत ऐसा नाना ऐसा समझे सबके मिले आखिर में हम गाते कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधीन के जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधीन के ना समधीन के हो समधीन के समधीन के हो समधीन के जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के